जय धर्मेस। जय धर्मेस। जय चाला। जय चाला। चितरंजन उराँव। चितरंजन उराँव। बड़ाम्बी सरनन ती। बड़ाम्बी सरनन ती। इन्ना बिफे गही उल्ला नू जो सुकरो दई गही अगुवाई नू इसन बहुत आलर गेच्छा गेच्छन ती बरनर। नेका गे धर्म गही इच्छा रई, धर्म गही प्यार रई, सरना नू प्यार नन्नर आर इन्ना बिफे गही उल्ला नू ओन्टा धर्म और ओन्टा उत्साह गही रूप नू बहुत उमंग और उत्साह मनर की इसन बरनर और जितना भी दुख तकलीफ रई आदिन धर्मेसिन तेंगनर और नम्है दइन तेंगनर। इस्ती के लिए बहुत दव कमना लगी रई। बहुत सारे डॉक्टर इलाज मनी, बहुत सारे अतरा इतरा कुद्दनर और कुद्दका के बाद नू खड़दनर और नम्है चाला अड्डन बरनर आर गही भी दव मना लगी रई। तो इसन एन चाहोन कि इस्ती के लिए नम्है जो दई रई आदिन चाहोन कि नम्है सरना समाज के प्रति दो शब्द हुई और सरना समाज नू एकासे नम्है दव मनो। तो नीन दो कत्थन हुई। जय धरम। जय धरम। तो सही नू ई चाला नू बरचका ती नमा गे हुरमी कत्था, हुरमी बात, दुख तकलीफ तरकुटी मनी और नमा इसन सरना नू बरदम तो इन्ना दव लग्गी, एम हूँ बल्ला लिक्कम सरना एन्दरा हिको अदिन। मगर चाला आयो आवाज चिच्चा, पूजा नना बरचकम तबहेम आवाज बरचा, जब बेद्दा बरचकम तबहेम। तो जब तकले नमा गे मान बेद्दोत, धर्मी अड्डा मान काओ, ता गूटी एम्है जियन एन्दरा हूँ मल बरओ। एड़पा नुम रहचकन ती तो नाम बल्लोत, मगर जब तकले नाम धर्मी गही अड्डा नू, सरना गही अड्डा नू बरओत, और प्रार्थना और बिनती गही आदेश ननोत, तो नमा हुरमी हर मनकामना पूरा मनी। इन्ना इसन कोहा कोहा नुकरी मनालई, बाल बच्चा नेखय मल्लई, आद मनालई, नेखय जिया कहिया कोड़े मल्ला, आद कोड़े मनालई, तीन बिफे, चार बिफे बरचका ती, इन्ना बेस बेकर पगला पगली मनालनर, आलर कोड़े मनालनर, एन विश्वास चाला आयो मइय्याँ नना, और अपने आप ती होरमर अपन अपन चाला नू पूजा नना, इन्ना नमा गे नम्है धार्मिक सरना स्थल हिकौ, होरमर गही मंदिर रई, मस्जिद रई, गिरजा रई, गुरुद्वारा रई, और नाम आदिवासी कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता आलत गही नम्है धरम सरना हिकौ। नम्है धरमन बलना चलते नाम इन्ना ऊखा गड्डी नू रअदत। एन हूँ तरह तरह गही मुर्गी, चेंगना, एड़ा, जोड़ा, एड़पा पल्लिन हेता लिक्कन, जिया कायन नन्ता लिक्कन, मगर कोड़े मा रआ लिक्कम, सांस बरकत मल टिकी, मेल पेरेम मल उक्की, लड़ाई झगड़ा मनी, तनी तनी नुम लेके नम्है गे लड़ाई झगड़ा मनी, तो आद एन्देर गे मनी, नम्है धार्मिक अड्डा बलना गही चलते, नम्है अपना धर्मन मल अपनाना गही चलते, और पूजा पाठ सही से मल नन्ना गही करने, होरमत गही एड़पा ता आलत, अगर 8 दिन नू उन्दुल नाम समय चिओत, धार्मिक गही अड्डा नू, होले होरमर गही ख़द्दे ख़र्रा बाल बच्चा, और लेके होरमर गही जिया कया हूँ दव ले रओ, एड़पा पल्ली हूँ दव ले रओ, परिवार हूँ दव ले रओ, आर गे ना लड़ाई मनो, ना झगड़ा मनो, ना हिसगा बरओ, ना पोटंगा, केतनो आलर ई आलरिन केबनर। मगर एमा गे चीड़ मल लग्गी, एन्देर गे मल लग्गी कि चाला आयो गही दुआ ती। काहे कि बल्लू आलर हर किसिम बओर, नाम तो धार्मिक गही रस्ता नू रअदत, धरम काम ननालदत, तो इन्ना बल्लल नरार नमन तरह तरह गही बात बओर, केबोर, सिकैत ननोर, आ कत्थन अपना दिमाग नू सजार की मल्ला काना। नाम धार्मिक गही नलख ननालदत तो सत्तो कामन अम्बर की धरम अड्डा नू बरदत, और हुरमी कामन सोचार की, घोखार की, और हुरमर गही कत्थन बाचका, केप्पका, बोलचकन, सहनर आरिम धर्मी गही काम नन्नर। इन्ना धर्म काम नू ननोय तो निंगा गे लात मुटगा हूँ ख़क्खरी, इन्ना लड़ाई झगड़ा हूँ मनी, तरह तरह गही सिकैत केतनो दिन दव नलख ननोय। मगर अन्नु हूँ निंगन कुई कुई आलय सिकैत ननोर दिम। से ले अबड़ा कत्थन नमा गे जिया नू मल्ला सजना, एन भाई बही ती बओन कि इन्ना धार्मिक अड्डा नू अपन अपन ख़द्दे ख़र्रा बाल बच्चन होरमन ओन्द्री और दव ले बरई। हर कामना निम्है सरना ती पूरा मनो। नीम सरना नू जुड़रई, चाला आयो पूजा पाठ नने, और निम्है अपन जिया ती तन मन धन ती पूजा ननर की नीम सच्चे मन ती एरे कि निम्है हर कामना पूरा एकासे मने अदिन। केतनो गेच्छा नीम कओर मगर अपना धर्मन बल्लोर होले निम्है हर काम कभी पूरा मल मनो। ओन्टा मला ओन्टा नू निमा गे बाधा जरूर बरओ। इस चलते ईद नम्है अपना धर्म हिको, कुँड़ुख़य गही धर्म, धरती पूजा, प्रकृति सेवा, आदिवासी कुँड़ुख़य गही धर्म। इन्ना नम्है भाषा, संस्कृत, गीत गोविंद, पड़हा, बिस्ता, नेग नियम, हुरमी अलग रई। नमा गे अख़ना मनो, इन्ना लोहरई ती, तुरियई ती, महरई ती नाम समधी मल जोड़दत कि लेकिन नीम हुरमी धर्मन अपनओत और हुरमी नम्है दिम हिको बअदत। बलना चलते हुरमी धर्म नू केरकत, मगर अक्कुन तो कुँड़ुख़त गे नमा होश नू बरना चाही, अक्कुन ध्यान नू बरना चाही कि नम्है सरनन एवंदा ताकत रई, एवंदा बल रई, एवंदा चाला आयो गही शक्ति रई, अदिन नीह बलनय। पहिले धरती पृथ्वी बंचा ता मंदिर और मस्जिद और गिरजा बंचा। से ले नमा गे अख़ना हिको कि नाम धरतीन पूजा नन्दत, बरकतिन सेवा नन्दत, ताकापुरिन पूजा नन्दत, मन्ने मास गही पूजा नन्दत। नाम झारखंड नू लेके एकासे नम्है आदिवासी राजी हिको, नमा गे नम्है राजिन एकासे बचबओत, धरतीन एकासे बचबओत, आलत एकासे बचबओत, अदिगे ज्ञानिक। जब तक ले नाम चाला अड्डा और अखड़ा अड्डा मल काओत, तब तक ले धार्मिक ज्ञान मल बरओ। चाला अड्डा नू बरओ तो चाला भी ज्ञानिक बरई, धार्मिक ज्ञान। धार्मिक ज्ञान बरओ आर गही मइय्याँ केतनो आलय चक्कोर पड़गोर केबोर, मगर आर गे कुछ दर्द मल लग्गो। केतनो आलय नसोर थोपोर, अन्नु नमा गे कुछ मल लग्गो। धरती ती कोहा एन्दरा मल्ला। धरती मइय्याँ ती मंदिर रई, मस्जिद रई, गुरुद्वारा रई। हे भाई बहिन बगई, एन निमन बआ चाहेन कि अपना जिया ती तन मन धन ती सोचए और दव दव नलख नने, दव दव धरम कत्थन तेंगे और एका पद्दा नू चाला नू मल कालनय, एका पद्दा नू विरोधी ननालनय, एकसन आलय बिसही भुतही बआलनय, आ अड्डा नू नीम सफल नना गे खड़ा मने। एन तीन तीन अड्डा केरअन, लोहरदगा दू बेर केरअन, इन्ना भंडरा तरा केरअन, बिसही बअना अड्डा नू। और एन अड्डा नू सफल ननर की बरचन। आलयरिन बिसही बओर अड्डा नू चुपचाप एकासे रओय नीन। नीन इन्ना सरना झंडा नरिन पूजा नन्तोय और आलय नेका नू गलत ननोर, असन सवाल गही जवाब चिआ गे सिखरे। नम्है धरम इदिम हिको। नम्है धरम धरती पूजा सरना धरम हिको। नम्है धरमन अख़े कि इया बरचका ती पढ़ाई लिखाई नना गे निमा गे जेतना पढ़ाई नू विकास मल मना लई, आ चीज ख़द्द ख़र्रा गे ख़क्खरी, परीक्षा लिखा कालदय, बहली कालदय, इन्ना कोई कूद दौड़ नू कालदय, इन्ना लेके कोर्ट नू, कचहरी नू, थाना नू, पुलिस नू, सारा चीज गही व्यवस्था ई सरना नू मनी। और दव दव कत्था बोला गे ख़क्खरी, और दव दव इसन नलख मनी, नेखय बाल बच्चा मल्लय। एंगा लग्गी कि 50-60 गो ई चाला ती बाल बच्चा मंजय, का अदी ती हूँ बग्गे मंजय। और पगला पगली आलयरिन गा गिनती पोल्लो नना, काय सौ आलय कोड़े मंजय। लंगटिम रआलियय, लोटान एरखालियय, चूल्हान एरखालियय, होरमा आलय एंग्है सरना नू। इन्ना कोड़े मंजय, चाला गही दोवा हिको, नम्है होरमत गही दोवा रई, धरम गुरुत गही दोवा रई। ई बढ़म्बी पद्दा नू एक से एक काम मंजा, एक शुरुआत ती। इन्ना लेके ओन्टा हूँ नम्है सरना वाला गही चाला आयो गही भक्ति मा रहचय, चाला आयो गही गुनगान ननू वाला मा रहचय, मगर इन्ना 40 ठो 50 ठो तंगआ ती मंजा। और होरमय नम्है नलखन चाला आयो गही कामन पेश अचकन नना लगनय। तो एन इवंदम बअर की एंग्है कत्थन अंत ननेन। होरमा भाई बहिनय गे अख़ना चाही और होरमत गही परिवार नू ख़द्द ख़र्रय नोंदरना चाही। एरा मिशन इन्ना गिरजा एकासे कादत, मिशन मनदत आद 8 दिन नू गिरजा कादत। तो नम्है इन्ना सरना नू रअदत तो कम से कम 8 दिन एड़पा पल्लिन एगर की जिया काया नू किचरी नेखय मल्ला तो बतरे अदिनुम साफ नने। मगर नीम एकदम जिया नोड़ा की बारे। एरा जिया नोड़ा गे नमा गे कपड़ा सी जरूरत मल मनी, हीरो सी जरूरत मल मनी, इन्ना सुंदर ती जरूरत मल मनी। जिया नोड़ना नम्है धरती चाला आयो ती रई। से ले नमा गे अख़ना मनो, धरम करमन, रीति रिवाजन, भाषन, हुरमी चीजन, नम्है हुरमी चीजन अलग रई। कुंडी राजी अलग रई, मसना राजी अलग रई, हड़गली अलग रई, नम्है पूजा पाठ अलग रई, नम्है बेंजा चुंजा अलग रई, इन्ना मरकी नू, हिरकी नू, हुरमी नू अलग रई। नम्है भेलवा तीन तीन बेर मनी डंडा, डंडा बअदत नमा गे, मरकी डंडा मनी, जनमिक डंडा मनी, बेंजा डंडा मनी, से ले हुरमी चीजन नमा अख़ना रई। तो इवंदम बअर की एंग्है कत्थन अंत ननेन। होरमा भाई बहिनय बढ़िया से पूजा पाठ अपन अपन जिया काया गे ननके और एड़पा पल्लिन ता आलयन हूँ सिखबआ के, नेके बा नैया आरिन हूँ सिखबआ के और लेके आलय की केबना नमा गे एकदम चिड़रना मल्ला, आरिन नमा गे धीरे धीरे नम्है डहरे नू ओन्दरना रई और तेंगना रई, समझाना रई। तो इवंदम बअर की होरमारिन जय। तो पूरा कत्थन ई दई दिम अगुवाई नना लगी रई और पूरा समाज गही और सरना गही महत्व गही बारे नू इतना दव दव कत्था तिंगिया और ईर गही माध्यम से ना समाज नू एकजुटता मना लगी, एक संगठन मना लगी और नाम जो तितिर बितिर मना लगी रहचकत, आ समटरा लगदत। इन्ना बहुत सारे नम्है समाज ता समटू, पहान, पनभरा, महतोर, आर बहुत उल्लम ती नना लगियर, लेकिन समटरा मल लगियर। लेकिन इन्ना ई सरना नू बरअर की ई धरम बहिन गर गुट्ठी सरना गही बारे नू ईर गने कोहा कोहा नेतर, कोहा कोहा विधायकर, कोहा कोहा सांसदर हूँ ईर ही मतलब सामने फेल मनोर कालर, अन्ने अन्ने तेंगू वाला रअनर, पहले तेंगा पोल्ला लगियर। तो ई संदेशन समझरआ और घोखआ कि सरना एन्दरा हिको, सरना चाला अड्डा नू बरअर की सरना नू पूरा समर्पित मना केरा, तन से, मन से और विचार से। उन्दुल बृहस्पतिवार के बरआ और इस्ते के लिए नम्है हुरमी चीज दव दव मन्ने कालो।